जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ मस्त हो संगवारी हो, हमन भी बने बने हैं, स्वस्थ मस्त हैं संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे 3 तारीख यानी कि भाई दूज, तो हमर यहाँ मन ननंद आए भाई दूज मनाए बर संगवारी हो। अउ महू जाहाँ कहिके बोले रहेंव, काबर कि अगले साल मनाए रहेंव ना संगवारी हो, भाई मन ला बांधे रहेंव, लेकिन ए साल नहीं जा पाहूँ। ठीक है, तो ए साल जाथन हमन ममा यहाँ संगवारी हो। तो आप मन, ए साल जाथन हमन ममा यहाँ, मतलब हमर बल्लू जी के ममा गाँव संगवारी हो। तो आप मन भी चलो मोर साथ, मतलब वीडियो के माध्यम से, अउ जाके देखथन कि ममा गाँव कैसे हे। शादी होए रिहिस ते टाइम के गेंव संगवारी हो, करीबन 2-3 साल हो गए नहीं गे हों। तो चलो मस्त बढ़िया आप मन ब्लॉग में बने रहो, जाथन। अउ आज एकर सेती जाथन काबर कि वहाँ मड़ई हे, मतलब मड़ई मेला होवत हे, मातर बोलथे ना, मातर वातर होवत हे, तेकर सेती। अब बाबू बेटी भी रेडी हे, बउआ भी रेडी हे, बहू मन जाही तो नहीं, नहीं जाना, ठीक है। तो चलो संगवारी, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। बने रहो। बेबी। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो कि नोनी आ चुके हेवय भाई दूज के, मतलब भाई दूज मनाए बर संगवारी हो। और साथ में ये भी बोल रहिस कि तर्रा जाहूँ करके नानी यहाँ। तो फिर नोनी के कैंसिल हो गए, काबर कि हमन बाइक में आ गए ना संगवारी हो, तेकर सेती बस में जाबो कहात रहिस हे। अउ ए साल मैं ह नहीं गे हूँ भाई दूज मनाए बर, ठीक है, काबर कि मैं ह वो साल वहीं रहे हूँ, तब बांध दे रहे हूँ, दीदी मन आन बांध दे, इसे बोलिस हे संगवारी हो। लेकिन नोनी हर साल बांधथे मस्त बढ़िया। ये अपन भैया मन ला पैसा वैसा नारियल वारियल देथे, अउ मैं होवत हूँ एती बर रेडी, फटाफट जल्दी जल्दी हो तैयार, जल्दी से जाबो बोलिस हे त। ठीक संगवारी, तो आप मन ह मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। ये देख, सब झन निकल गए। हमार घर के सुखा गए का? रेडी। जो ही हमर गाँव में। ते लिपस्टिक लगाथस का निन्नी? अरे है। अपन मम्मी देखा पैसा दली। हाँ। ओ धारी। तो संगवारी हो, हमन निकल गए हन। ए दे, हमन ड्राइवर बाबू के ओकर पापा में। तो चलो, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। रास्ता में मिलथन। मन घर उठा दे बल्लू। ये देखो हमर मामी सास। खींचबो तोरे चला भी। आगे बैग ला पकड़ के जात हे संगवारी हो। फाइनली हमन पहुंच गए ममा गांव, बल्लू के ममा गांव। आज चिल्लात हे, आ ना धर ना बाबू ला, आ जल्दी आ। तो संगवारी हो देखो, ये दे मन हरे हमर ननंद ना, हाँ साथे, अरे देखो बाबू मस्त हिल मिल के ओकरे मन करा खेलत हे। ये बाबू, हाँ, ब्रrr। तो देखो, ये दे मस्त बढ़िया हमर देवर, ओती बर हमर मौसी सास ह संगवारी हो रहिस हे। मामा करे हव, केला लाए रहे होते हूँ। हाँ, देखो यहाँ मस्त बढ़िया सुंदर सुंदर बाड़ी में फल वगैरह लगे हवे। जाम हे ओती बर, ओती जाम हे वहाँ दे ऊपर में। एती बर बरबट्टी के सेमी यहाँ बोआ हे। दे संतरा हरे का बल्लू? हैं? नींबू हरे? नो हे तो दे नींबू। एती बर देखो संगवारी हो, यहाँ दे नींबू ये कथे? नो हे तो दे नींबू। ए दे वाला आमा कई जबरदस्त फरथे संगवारी हो। ए, कई खुश हो गए हे खेले बर। हाँ, हाँ। तो देखो, हमन आ गेन अभी मातर देखे बर, अउ बहुत ज्यादा भीड़ हेवय, देख सकथव अपन भीड़ ला, सब डहार। संगवारी हो, अपन भीड़ ला देख सकथव कितना ज्यादा हे। पूरा संगवारी हो। देखो यहाँ के मातर, मातर तो हमरो गाँव में होथे, लेकिन मैं यहाँ ऐसने भी होत होही संगवारी हो, ध्यान नहीं दे रहे हन। लेकिन देखो मामा गाँव में कुछ ऐसे होथे। और अभी के ना 7 बज चुके हे संगवारी हो, मतलब बहुत टाइम हो गे रहिस हवे। और लइका मन एक ले से एक सर्कस दिखात हे दे, बेचारा मन अभी भी नया नया सीखे, ऐसे ही कहात हे, ते हिसाब से बहुत अच्छा करत हे संगवारी हो। तो आप मन अभी मस्त बढ़िया आनंद लो, मजा लो संगवारी हो। एला अखाड़ा बोलथे काते, अखाड़ा खेला जैसे बोलथे संगवारी हो। कई झन मन ह अपन छाती में पथरा रख के वहाँ गाड़ी वाड़ी चलवाथे। ददा, मैं तो नहीं देखे हूँ, काबर कि मोर लइका रोवत रहिस संगवारी हो, मैं आ गे रहेंव। अउ शायद वीडियो में हो भी सकथे, काबर कि वीडियो मोर ननद ला दे दे रहेंव, बना तो नोनी ऐसे करके, तो बने भी होही। तो आप मन मस्त बढ़िया देखो, ओदे पथरा ल पटका ददा ए जगह, ठीक है। तो आप मन मस्त बढ़िया देखो अउ एंजॉय करो संगवारी हो। फेर हाथ दे मैं बनात हूँ। ये जगह खड़खड़िया खेला संगवारी हो। ये दे मामी हा। ये खेल के पैसे दे दे हस? खड़खड़िया चला संगवारी हो ये जगह। चलो, चलो, चलो। बाय, हमन जात हन घर, बाय। जय जोहार, छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनू सिंह ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे ममा गाँव में दूसरा दिन, कल के मातर वातर मान रहे संगवारी हो। तो आज अभी बर्तन मंजई चलत होही, ओरिजिनल रात से देखो ये, ये बर्तन मांजत हूँ बिहनिया बिहनिया ले। यहाँ अच्छा लगत है। अउ हमार बउआ भी आहे ना बउआ, ते में चाचा एकर बाबू आहा संगवारी हो। तो देखो कितना अच्छा लगथे सुबेरे सुबेरे में। उहाँ नहीं करो मैं, हाँ, काबर के मैं रात में मांज डरथन त इहे मांजत हन संगवारी हो, जैसने चलत रथे तसनो भी बर्तन एकदम मजा आ जाथे नहीं ना। तो मस्त बढ़िया है, हमर मॉर्निंग के शुरुआत हो चुके है बहुत ही खूबसूरत, बहुत ही खूबसूरत तरीका से। और उसी पर देखो वहाँ रे हमारे बाबू बेटू मन हा। बाबू। तो संगवारी हो, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, सब लइका मन मस्त बढ़िया ओती खेलत हे। तो वो वाला घर जो सामने मन उतरे ना, वो वाला हरे हमर नानी मन के घर। एती बर ए देऊ हे साइड में एक ठो, ठीक है, वो वाला हरे ममा मन के घर। अउ एती बर हमर देवर बाबू ह का करत हे भाई, पानी भरत हे ना गा चंदन। ये दे, मस्त बढ़िया ना लगे त अच्छा बनिस ना, लेकिन अच्छा है नहीं तोर बर। हाँ। आ एती बर गन्ना वन्ना के पेड़ है, देखो ये दे, नोनी कहाँ दिस गन्ना धर के आबे कहिके। सेमी पेड़ संगवारी हो, आमा वामा। अउ गाँव घर के देखो ये दे मस्त बढ़िया छानही वानही के घर। अउ एती हरे मौसी मन के घर, जो मौसी मन यहाँ रथे उकर मन के। तो एती हवे एदे हमर मौसी, ए हरे मौसी मन के घर संगवारी हो। एमेर मस्त बढ़िया एदे आंगन में खाना वाना बनाथे। अउ एती बर देखो यहाँ दे बड़े जान पेड़, गली, गांव के मस्त बढ़िया गली। मस्त है। बहुत ही अच्छा लगथे। अउ एती बर देखो हल्दी कितना सारा पेड़ हे भाई, बहुत सारा पेड़ संगवारी हो सब्बो डहार, मतलब यहाँ बहुत ही ज्यादा पेड़, जेती देखबे तेती। पहले अउ ज्यादा रहिस कथे, पर अब नहीं है ना चंदन, पहले अब्बड़ पेड़ रहिस ना, वो साल आए रहेन त अब्बड़ के ला कटवा देव ना। यहाँ बाबू बेटू ओती बर खेलत हे। सबके घरों घर में नल दे दे यहाँ भी, जैसे हमर कोती दे नहीं तैसने। तो अभी हमन हा बैठे हन जाम पेड़ जगह। ये देखो, अउ बल्लू जी वहाँ दे चढ़े हे बे, अउ एक ठो टोरे हे बे, यहाँ दे लइका मन ह। चलो दिखा तो कितना पक्का वाला एकदम मस्त सुंदर दिखत हे ना। बाबू खाही का? अरे वो बल्लू जी वहाँ दे फीलिंग में गए हे, वहाँ दे। अरे यार। तो संगवारी हो, आप मन ह मस्त बढ़िया मोर वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू। अउ कोन कोन हरव राजिम, गरियाबंद, तर्रा, कोपड़ा, पांडुका ला कमेंट करके जरूर बताहू। हमन इति बनान अभी हमन नानिया में हन। तो लाइक, शेयर, सब्सक्राइब अउ कमेंट करे बर झन भुलाहू। जब तक के लिए बाय बाय, जय जोहार।